ماستر ڳالهه ٻڌ. ها. اسان توکي جيئن ڏسون پيا ۽ معنيٰ جيئن ئي لاڪ ڊائون سسٽم چالو ٿيو تون واندو پيو ڦرين ته اها توکي سوچ آهي ته اسين واندا ڪونه آهيون توهان جي ماسترن کي منهن ڏيون يا توهان به رڙيون ڪرو روڊن رستن تي ته بابا اسڪول کولو ته اسان کي ماڻهو هانڪارو ئي ڪونه ٿا ڏين. اڙي ڪاڪا جيڪو مزا آهن هينئر اهڙا اپڻا ئي ڪونهي. ڀائي مزا آهن. تون بيروزگار ڇو ٿو سڙين يونيورسٽي پڙهي آهين ماستري ملي ٿي. ماستري ملڻ جي ڳالهه. ماستري ورتي ڪهڙي محنت ڪئي ڪٿي ڪٿي وياسين توکي خبر آهي. ۽ تان ڪاڪي تنهن کان پوء پنهنجي گهرين ويٺا آهيون پگهار ٿي ملي سرڪار ٿي ڏي تون به جنهن ٽائيم لڳو پيو آهين ماستر ڪر ڪر ماسترين تي پنهنجي گهرين ويٺا آهيون سرڪار ڏي ٿي نه پگهار تون هر روز جاڳائين سرڪار کي ڇو ٿو. سرڪار هينئر ڏي پئي ويٺا گهر کايو نه تيسين توهان ڦري سري اسين 10 20 ٻار ڏيون ته هتي اچي واندو رت پيو تيسين هتي ويهي ڀلي روڊن تي پڙهايو ته سهي ته اسين ڄڻ هي ماستر ڪم وارو آهي. پڙهايو اسان جا اسڪول کليا آهن پڙهايو. تون به ڪهڙيون ٿو ڳالهيون ڪرين. هل هڪ منٽ ڏسون ٽائيم ڏسون گهڻو ها يار بي بي سي لڳا يار بي بي سي لڳا. بي بي سي ٻڌي نه اسان جي پويان لڳو. ٿيو ڏسن بابا توهان جي ڪو خوشي خبري بي بي سي تي نڪري وڃي هينئر گهٽ ٿي اٺ ٿين پيا سيربين جو ٽائيم ٿي ويو لڳايو. هڪڙو توهان ريڊيو هڻ گهوڪو هڻ. ڏس هلي ئي ڪون ٿي. پڙيون کلندو نه. ريڊيو کلندو لڳا ريڊيو لڳا. اڙي ريڊيو ڪون ٿو هلي ڪٿان هلائين؟ السلام عليڪم. اڙي ريڊيو بي بي سي پاڻ اچي ويٺو اڇو سائين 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 بي بي سي پاڻ اچي ويو هاڻ ڇا ڪنداسين هن کي؟ ريڊيو بند ڪيان. ريڊيو بند ڪيان. چل ڀيڻا هلي ڪون ٿو ريڊيو. ريڊيو هلي بي بي سي اسان کي سربن ٻڌايو. ها سربن ٻڌايو 8 ٿي ويا. 8 ٿي ويا فڪس. ये बीबीसी लंदन है। इस वक्त पाकिस्तान में 8 बज रहे हैं, भारत में 8:30, बांग्लादेश में 9, लंदन में दिन के 3 बज रहे हैं। पाकिस्तान के वज़ीर आज़म इमरान खान ने खबरदार किया है कि पाकिस्तान के अंदर जो भी पेट्रोल और डीजल की कीमतें बढ़ने पर हमने नोटिस ले लिया है, जिसकी वजह से हम भी नहीं बल्कि पब्लिक को ज्यादा परेशान नहीं कर सकते हैं और महंगाई पर जल्दी कंट्रोल कर लेंगे। इस्लामाबाद से बता रहे हैं एजाज बैर की रिपोर्ट। पाकिस्तान के वज़ीर आज़म इमरान खान साहब ने आज वफाकी काबीना का इजलास बुलाया। उसमें वफाकी वुज़रा को हिदायत की कि अगले 2 और 3 दिन के अंदर महंगाई पर कंट्रोल किया जाए, क्योंकि पिछले कई दिनों से पाकिस्तान में पेट्रोल और डीजल का बहरान, उसके बाद आटा और चीनी महंगी होने की वजह से पाकिस्तान की आवाम इस वक्त बहुत मुश्किलात का सामना कर रही है। जबकि पाकिस्तान पीपल्स पार्टी और पाकिस्तान मुस्लिम लीग नून ने वफाकी हुकूमत के खिलाफ बहुत बड़ी तनकीद कर रखी है। एजाज मैर, आपका बहुत बहुत शुक्रिया। हैदराबाद सिंध के इलाके लतीफाबाद में पानी ज्यादा जमा होने की वजह से इलाके मकीन को बहुत मुश्किलात का सामना है। हैदराबाद सिंध से बता रहे हैं अली हसन की रिपोर्ट। हैदराबाद सिंध के सबसे बड़े इलाके लतीफाबाद 6.75 नंबर में गंदा पानी भरने से इलाके के मकीन बहुत मुश्किलात का सामना कर रहे हैं। यहाँ के मेयर और यहाँ के चेयरमैन ने कई हद तक किसी भी मसले को हल करने की बजाय मसलात को बढ़ा दिया है। यहाँ के MPS और MNA भी इस मसाइल को देखने की बजाय आवाम को ज्यादातर मुश्किलात का सामना है। हैदराबाद के मकीन कहते हैं कि हमें बारिशें पड़ने की वजह से हमें बहुत मुश्किलात का सामना है। अली हसन, BBC Hyderabad Sindh. दूसरी तरफ भारत के वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ने खबरदार किया है कि मसला कश्मीर पर पाकिस्तान के साथ मुज़ाकरात नहीं हो सकती। पाकिस्तान के साथ हमारी हठधर्मी बरकरार रहेगी और दुनिया के दबाव में हम नहीं आ सकते। दिल्ली से बता रहे शकील अख्तर की रिपोर्ट। हिंदुस्तान के वज़ीर आज़म नरेंद्र मोदी ने पिछले कई दिनों में पाकिस्तान भारत मुज़ाकरात पर भी बड़ी तनकीद कर रखी है। हिंदुस्तान के वज़ीर आज़म नरेंद्र मोदी कह चुके हैं कि कश्मीर के मामलात पर पाकिस्तान के साथ कई मुज़ाकरात नहीं हो सकती, क्योंकि कश्मीर का मसला आज का नहीं, पिछले 70 साल का ये पुराना मसला है। लेकिन पाकिस्तान एक तरफ तो कहता रहा है कि कश्मीर पाकिस्तान का हिस्सा है और भारत कहता रहा है कि ये भारत का है। लेकिन मसला कश्मीर पर पूरी दुनिया भी इस वक्त मसाइल को देख रही है। मसला हल होने की बजाय मसले बढ़ते जा रहे हैं। शकील अख्तर, BBC Delhi. अब राब्ता करते हैं पेशावर से हमारे नामानिगार रहीमुल्लाह यूसुफज़ई से पूछते हैं वज़ीरिस्तान में क्या सूरत हाल है। जी रहीमुल्लाह यूसुफज़ई, यहाँ वज़ीरिस्तान में क्या सिचुएशन है? देखें, पाकिस्तान के सबसे बड़े एरिया यहाँ वज़ीरिस्तान के इलाके में जैसे भी मुश्किलातें बढ़ती जा रही हैं तो अवाम जो है वो भी जो है इस वक्त मुश्किलात का सामना कर रही है। नहीं रहीमुल्लाह यूसुफज़ई, हमें ये बताइए, पाकिस्तान के वज़ीर आज़म इमरान खान साहब कहते हैं कबीला इलाकों को हम बहुत बड़ा दर्जा रहे हैं, उसके लिए सब कुछ कर रहे हैं, क्या ये मामलात आपको दिखाई दे रहे हैं कुछ इलाके में? उस इलाके के मकीन पए थी कौन थी पए कम लथो पियो BBC का बंद कर। हाणे BBC जा सेल कढे जा तो कयो छा विछा। अड़े BBC के हाणे फिलहाल बंदूक ॻाल्हियूं किथां पियो करे? वॾी ॻाल्हि आहे भली। न माना ही ख़बरूं भली में ॿुधाए मुज़ाकरात वारी ॻाल्हि, न महंगाई वारी ॻाल्हि। अच्छा ॿुध, हू कायम अली शाह खैरपुर वारे सुनाणी? हा। हुन पाण वटि थर में खजियूं मोकिलियूं आहिनि। हा। तोखे फोन कोन आयो? न। हुननि घुरायो सहाफ़ियुनि खे, यार तोखे ख़बर हूंदी न, ॿुधाए हा, सही। मूंखे साईं साईं फोन करे छा चयो? पुराणो लीडर आहे, साईं बि तक़रीर ज़ोर वारी कंदो आहे। तव्हां साईं जो करे तक़रीर ॿुधी आहे? سگهان. هڪڙي ڳالهه پيپلز پارٽي جي توهان ٻڌي هوندي، اسان ٿر جي ماڻهن کي ڪيترو رليف ڏنو آهي، توهان ڪڻڪ ڏسو، ماڻهن جا روڊ ڏسو، ڪوئلو ڏسو، هي اسان جي محنت آهي. نيب پوء به اسان تي پرچا ٿي ڪڍي ته سائين توهان سائين سرڪار ڪرپشن ڪئي آهي، اڙي ڪرپشن ڪونهي، نوڪريون اسان ڏنيون ماڻهن کي، سترهين سترهين اسڪيل جون نوڪريون، اهي ماڻهو پلي ڪارڊ کنيو بيٺا آهن، پي پي ڪرپشن ٿي ڪري. خدا خدا ڪيو لک ماڻهن کي اسان روزگار ڏنو. سابق وزير اعليٰ سنڌ. هڪڙي ٻي به اسان جي نوٽيفڪيشن ڳالهه توهان ٻڌو، اسان ميٽرڪ وارن کي به ٽيچر ڪيا آهن، جن ميٽرڪ پاس ڪاپي ڪري ڪاپي ڪري پاس ٿيا آهن انهن کي به اسان ٽيچر ڪيا آهن، ان کي اخبار پڙهڻ ڪونه ٿي اچي هو ٽيچر ٿيو ويٺا آهن. ڏس مون توکي پهرين ڳالهه ڪئي ڀلي اسان يونيورسٽي ۾ پڙهياسين ڳالهه تمام ساڳي آ. ڌڪو ٿئي ٿي قائم علي جا ڀلي.